सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहिले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, आज के जौन सवाल बाटे, प्रश्न बन के बाटे, रउआ लोग के मन के झकझोरे वाला क्वेश्चन रउआ लोग के बीच हम लेके आइल बानी खबर के माध्यम से कि आखिर भोजपुरी इंडस्ट्रीज के सबसे महंगा और सबसे अमीर हीरोइन के बाटे। जी हाँ, रउआ लोग के ई दिमाग में क्वेश्चन जरूर आवत है कि सबसे ज्यादा पेमेंट लेके काम करे वाली हीरोइन के बाटे और सबसे अमीर हीरोइन एमे से के बाटे। रउआ लोग के दिमाग में बहुत हीरोइन लोग के नाम दौड़ रहल हुई। उ हो सकता कि रउआ लोग अक्षरा सिंह के बारे में भी अनुभव लगावत हो, लोग हो सकता कि रउआ लोग मधु शर्मा के बारे में लगावत हो सकता कि रउआ लोग आम्रपाली दुबे, संचिता बनर्जी और काजल राघवानी ऐसा तमाम हीरोइन लोग के बारे में रउआ लोग के दिमाग जरूर ओजा जात हुई कि इहे लोग में से कोई हो सकता। लेकिन आज हम परफेक्ट आंकड़ा बतावे जा रहल बानी कि सबसे महंगा और सबसे अमीर हीरोइन के बनल बाटे अभी तक के, जे कि सबसे ज्यादा पेमेंट लेके काम करेला। जी हाँ, रउआ लोग के ई चीज के खुलासा अब हम करे जा रहल बानी। जब तक ले रउआ लोग के अंतिम खबर तक रउआ लोग नहीं सुनत, देखी वही बीच में हम रउआ लोग के बताए जा रहल बानी कि आखिर सबसे महंगा और सबसे अमीर हीरोइन अगर बा कोई तो रउआ लोग के बता दी कि ऊ बाड़ी एक नंबर में आम्रपाली दुबे। जी हाँ, आम्रपाली दुबे सबसे महंगा हीरोइन इसे बाड़ी कि दिनेश लाल यादव निरहुआ के साथे फिल्म लगातार सुपर डुपर हिट कल। दोसर हीरो के साथे फिल्म अभी तक ले नहीं आयल। से गाना एगो कइले बड़ी राते दिया बुता के पिया क्या किया पवन सिंह के साथे। लेकिन आम्रपाली दुबे एगो परफेक्ट एक्टिंग के हीरोइन मानल जाली, सब चीज से परफेक्शन उनकर बाटे। एक के चलते सबसे महंगा हीरोइन के और सबसे अमीर हीरोइन बन गई बड़ी आम्रपाली दुबे। और 2 नंबर पद जा रहल बाटे काजल राघवानी के। जी हाँ, काजल राघवानी हर चीज से निपुण बाड़ी, पर्सनालिटी से लेके डायलॉग डिलीवरी से लेके ऐसे उनका स्थान 2 नंबर में बाटे, पैसा लेवे में और सबसे अमीर में। ऐसे लोग समझे कि 1 नंबर में बाड़ी आम्रपाली दुबे और 2 नंबर में बाड़ी काजल राघवानी। भोजपुरी के ताजा तरीन खबर वालों के बीच ऐसे ही लियाओ, हम सब बस लाल वाला बटन दबा के सब्सक्राइब करिए और घंटी वाला बटन